तो भाई और बहन मन, रौरे मने देखला कि पार्ट 1 में 7 भाई मिलके अपने बहन के जान से मार दवे ना और उकर बाद उकर मांस के भी खाए जाए ना, मगर छोटका भाई जे उकर मांस के नी खाए के और वो मांस के टीला में दे देवेला और वो टीला से कुछ दिन कर बाद एक बसायर निकल जाएला। उकर बाद में हुआ एक जोगी आए के बैठेला। आगे कहानी के देखू। आज भिक्षा भी नहीं मिलक, बड़ी जोर से भूख भी लागत है और धूप भी बड़ी जोर है, का करिए। अरे ये बांस बड़ी सुंदर है, ये बांस से एगो केंद्रा बना लेती, यही केंद्रा बजाए के गांव-गांव से भिक्षा मांगतली तो शायद ज़्यादा भिक्षा मिलतलक। ये बांस के काट के एगो केंद्रा बनाए लीला। और जब बांस के जोगी बाबा काटे लागेला तब वो बांस से एक आकाशवाणी हुएला। नाय काट रे जोगी नाय काट, ई लगे मोर छोटका दादा के लगावल बांस। अरे ई बांस तो बड़ी सुंदर गीत गावेला, तब ती के काटबे करब और केंद्रा बनाबे करब। नाय काट रे जोगी नाय काट, ई लगे मोर छोटका दादा के लगावल बांस। मगर जोगी बाबा वो बांस के काट के और फिर वो बांस से एक बहुत सुंदर केंद्रा के बनाए लेवेला। अरे केंद्रा कर धुन बहुत सुंदर लागला। अब जात ही एक काम करत ही, ई केंद्रा के बजाय बजाय अब भीख मांगब। और हे लखे जोगी बाबा रोज दिन केंद्रा बजाय बजाय के गांव-गांव जाए के भीख मांगे लागेला। और एक दिन ऐसा आवेला कि केंद्रा बजाते बजाते वो जोगी बाबा 7 भाई कर गांव पहुंच जाएला और सबसे पहले बड़का भाई कर घर पहुंचेला। नाय बाज रे केंद्रा नाय बाज, ई लगे मोर बड़का दुश्मन भैया कर घर। नाय बाज रे केंद्रा नाय बाज, ई लगे मोर बड़का दुश्मन भैया कर घर। का रे जोगी, कहाँ से आ गई तो? ई केंद्रा से तो क्या बजातिस रे, ई क्या गावतिस तो? अरे भाई हम नहीं गावत थी, ई केंद्रा से आवाज ऐसा निकलत है। दादा यहाँ दिमाग खराब करे आ गई से। और जोगी बाबा कर इसन धुन के सुन के और ऊ बड़का भाई उके घर से निकलाई देवेला और भगाई देवेला। फिर जोगी बाबा बजाते बजाते मंझिल भाई कर घर जाएला। नाय बाज रे केंद्रा नाय बाज, ई लगे मोर मंझल का दादा दुश्मन कर घर। नाय बाज रे केंद्रा नाय बाज, ई लगे मोर मंझल का दादा दुश्मन कर घर। का है रे, का ना बजाइला रे, अबे घर मिल जा। यह नियर जोगी बाबा 6 भाई कर घर में जाएला, मगर 6 भाई कर घर में वो केंद्रा नी बाजेला। और जब जोगी बाबा छोटका भाई कर घर में आवेला तो केंद्रा ओकर बाजे लागेला। बाज केंद्रा बाज रे बाज केंद्रा बाज, ई लागे मोर छोटका दुलरुआ भैया कर घर। बाज केंद्रा बाज रे बाज केंद्रा बाज, ई लागे मोर छोटका दादा दुलरुआ कर घर। हमार बहन तो बहुत खुश दिखत है। अरे इतने सुंदर गीत गावत है, ई तोय गावत हिस? नहीं मोय नहीं, मोर केंद्रा बाजत है। सच में ई तोर केंद्रा से आवाज आवत है? हाँ, मोर केंद्रा से आवाज आवत है। वाह का आवाज है केंद्रा में, वाह देख सकीला हम बेस? हाँ देख सकीला। वाह वाह भाई वाह, तोर केंद्रा से इतने सुंदर धुन आवत है। ये तो हमार मन के मोहि लेलक। ई केंद्रा कर धुन सुन ली तो हमके अपन बहन कर याद आ गेलक। हाँ, ये आवाज हमार केंद्रे से आवत है। एक काम कर जोगी बाबा, ई केंद्रा के मौके दे दे। ई केंद्रा के देखली तो मोर बहन कर याद आ गेलक। एक काम कर, ई केंद्रा के हमके दे दे और इकर बदले में जे पैसा कचा तो के लेवे होई हमार से ले ले। है एगो बांस कर केंद्रा से हमके इतने बड़का धन और दौलत मिले जात है। लेऊ जोगी, ठीक है। हाँ, और हे लखे छोटका भाई उ केंद्रा के कुछ पैसा दे के और जोगी बाबा से किन लेवेला। ओकर बाद में कुछ दिन कर बाद में छोटका भाई काम करे के लिए निकल जाएला। काम करे के निकलल के बाद में देखू का होएला। जब छोटका भाई काम करके आवेला तो देखेला कि ऊकर घर साफ सुथरा और पूरा सामान माने ओरियाल रहेला। देख के वो काफी हैरान होवेला। अरे मोर घर कर सब बर्तन सब साफ सुथरा करके राखल है, मोर घर भी इतना साफ दिखत है, जबकि हम 3-4 दिन में आए जाले ही घर। आखिर के साफ करेला? कुछ तो बात है। जात ही हम दादा भौजी के पूछ के आओ, कहीं वो सब तो नहीं हमारे घर के साफ करे ना। दादा, ये दादा, दादा का होला रे छोटका? दादा, हम जब काम करे जाइला तो देखिला हमार घर के साफ सुथरा कौन करेला। पूरा बर्तन उर्तन सारा कुछ हमार घर कर काम रहेला और याल। आखिर दादा हमार घर के कौन साफ करेला? कहीं तो ही तो नहीं साफ कर दे वाला, उखे हम पूछे आले रही। तोर घर का करे जाबो रे? हाँ, हमार घर अपने दुनिया कर काम। ओहे दादा हम पूछे आ रही जुन। ठीक है तब दादा हम घर जाती तब जा। और हे लखे प्रत्येक दिन छोटका भाई काम करे ले जाएला और उकर काम करे से आवे से पहले उकर बहन साफ सुथरा करके और उकर घर के चाक चिकन कर ले रहेला। यह नियर रोज रोज कर सिलसिला चलत रहेला। तब एक दिन उकर भाई आवेला और सोचेला, आज भी पूरा साफ सुथरा हमार घर है और सब बर्तन मन भी साफ है, आखिर बात का है? एक काम करेला, आज हम घर में ही लुइक लुइक के देखिला कि हमार घर के आखिर साफ कौन करेला। वह करत ही आज। ठीक है, हम लुइक के देखिला कि आखिर हमार घर के साफ के करत है। अरे ये तो हमार बहन लागे, ये कैसे आए गलत? ये तो मोर जाए रहे। अरे एक काम करेला, ये केंद्रा से निकललक मोर दीदी, ई केंद्रे के तोड़ दे। काम करत थी एखनी केंद्रा के तोड़ देवत थी, फिर कहाँ घुसे पारी हमर दीदी, फिर उकर बाद में जिंदा हो जाए शायद। यही करब। अरे बहन तो सच में, अरे तो जिंदा हो गई। हाँ छोटका दादा, हम ही खुशखबरी कर बात के सब भाई के बताए के आवत थी। देखा बहन फिर से जिंदा हो गई। सच में आ गई, माफ कर दे बहन। कोई बात नहीं दादा। चल आप घर भाई बहन सब मिल के रह बाप। चल।